ए समारू, स्कूल चौक म बैठक के बुलाए हे गोई। ए साहिब, स्कूल चौक म बैठक के बुलाए हे गोई। ए गा गोवर्धन, स्कूल चौक म बैठक के बुलाए हे। बैठक के बुलाए हे गोई। का चीज के बैठक के बुलाए हे गा? कोन जनी गा, का पता, अब जाए म पता चलही। कइसे कोटवार, का बात हे गा, कोन बलाए हे? ए संतराम तो बुलाए हे, का बात हे, इही बताही। कइसे संतराम, का बात हे, का चीज बर बलाए हे? ए जयराम के टूरा ह मोर टूरी ला आय बोलत रहिस, स्कूल जात रहिस तभो बोलत रहिस, छेड़त रहिस। कइसे जयराम, अपन टूरा समझा के रख ना गा, तोरो घर म बहू बेटी हे, ये अच्छा बात नो हे भाई। अरे नो हे गा, ये सब लबारी मारत हे, मोर टूरा कोन गा हे, का बोलही अउ का छेड़ही? ए सारा आन गांव टूरा हमर गांव टूरी ल काबर छेड़ही, निकल बाहर तोला बताबो। अरे झूठ बोलत हे, ओ दिन मोर बेटी बाजार गे रहिस, तेखर टूरा ह का लेबे, मैं ले देथंव कहत रहिस हे, अइसने बोलही एखर टूरा ह गा। अरे नइ बोले हे गा, ये बोलेच नइ सके। अरे ओमे के दुकान वाले मन घलो गवाही, यही टूरा बोले हे, कहिबे त ओमे के दुकान वाले मन ला घलो बलवा देथंव। बैगन। अरे मैं मानंव नहीं, मोर लइका के आज तक शिकायत नहीं हे, कोनो कहि देतिस तोर लइका अइसे हे कहिके। अरे भाई, तनिक तनिक झन हो, अरे भाई, शांत रूप म बना लेवा। का शांत रही गा, तोर बेटी रहितिस त तैं शांत रहिते का? सब घर बहू बेटी हे, आज मोर घर करत हे, कल एखर घर करही। हव गा, सही कहा संतराम ह, कोखरो बहू बेटी ल छेड़ना गलत बात हे। हर दाई ददा मन ला समझाना चाहिए गा अपन लइका मन ला गा। कोखरो बेटी ल कुछु झन बोले करव कहिके, गलत नजर से मत देखे करव कहिके समझाना चाहिए। तहूँ ठीक कहत हस गा, फेर आजकल के लइका मन ला कतको समझा ले, साले मन अप्पत अप्पत हवय, कोई मानबे नइ करे। अरे नइ बोले हे गा, ये बोलेच नइ सके, बेचारा कोंदा हे। तोर लइका नहीं त मोर लइका झूठ बोलत का? ओला हम नइ जानन यार, मानत हंव कखरो बेटी बहिनी छेड़ना गलत हे, लेकिन मोर टूरा अइसना करेच नइ सके। ये गलत करे रहितिस त मैं खुद एला कुट कुट ले मारतेंव, बोलेच नइ हे। ये त कोंदा हे, बोलेच नइ सके, तुमन मानबे नइ करा। अरे तैं काबर फोन लगाथस बार बार, एती जंजाल होगे। मरवा दिही टूरा ह। अरे मैं नो हंव, मोर एक झन अउ भाई हे तेन होही। सारा तैं खुद अकलौता हच रे।